तो संगवारी हो, सब झन हो गए हे रेडी। अब मोर अनमित बेटू हो बार बार फिसर फिसर गिरत संगवारी हो, टाइल्स में है। और देख सकते हो हमारा फाइनली लुक। ये देख, ये देख, दीदी भी तैयार हो गए हैं। अब ये बहुत बड़े कुआं है संगवारी हो, यहाँ पानी के बहुत ज़्यादा कमी है, तो यहाँ के मन सब ऐसी कुआं खोदवा खोदवा है। अब ये देख सकते हो, बहुत गहरा कुआं है। नहीं दिखा, चल बेटा उधर चल। बहुत गहरा कुआं है संगवारी हो, यहाँ पानी के बहुत ज़्यादा कमी है। तो संगवारी हो, देख सकते हो, अनमित के पापा हो गए हैं कैसे लगा रेडी। तो संगवारी हो, कमेंट करके बताओ मोला। हमें कैसे लगा? ये तो जीजा भी तैयार हो गए, दीदी भी तैयार हो गई संगवारी हो, मम्मी भी तैयार हो गए, पापा भी तैयार हो गए। ए बेटा, इधर आओ। अच्छा, गंगा जल भी एकरे लगथे का? मिला के मिला। तो संगवारी हो, अब हमन ह जावत हन, कौन से ये बोलते हैं? सीहोर के कौन से भगवान है भाई? कौन से भंडारी? हैं? कुबेर भंडारी बोलते हैं संगवारी हो। तो हमन ह कुबेर भंडारी के दर्शन करे बर जावत हन सब लोग। और वर्मा गेस्ट हाउस में रुके हन हमन ह, बहुत ही अच्छा व्यवस्था है। कैसे भाई? हाँ, तो कभी भी तुमन आहू ना तो वर्मा गेस्ट हाउस में आ सकते हो तुमन ह। हाँ, हमर से पहले संपर्क कर लो तब आहू। पैसा देके। नहीं, कम रेट में बोला थी। हाँ, कम रेट में बोला थी। वो का है, ऑटो वाले नहीं, अपन चार्जेस ले। ओखर सेती है। पहले हमन संगवारी हो, यहाँ जो होटल राजपूत पैलेस दिखत ने आप मन ला, वहाँ रुकबो केहेन, तो वहाँ कितना, 3000 बताइस ना जी? क्या? 3000। 3000 बता रहे संगवारी हो। ओखर बाद हमन ह ये तरफ आए हैं, वर्मा गेस्ट हाउस, वहाँ रुके हो गए सस्ता में। तो चलो तो तुम ना, मैं तो, हाँ, ठीक है संगवारी हो, बने रहो, मंदिर में जाके आप मन ला फिर दिखाऊँ मैं, है ना। संगवारी हो, पूजा के सामान हमन यहीं से लेवत हन। कितना रुपये बोला थे? 50 रुपये, ठीक तो है, है नी? संगवारी हो, अब यहाँ से हमन ह अंदर के लिए प्रस्थान करत हन। पूजा पाठ के सामान तो ले डरेन संगवारी हो। अब हमन ह सब झन जावत हन, मैं अपन दादी ला पकड़े हो, है ना दादी? सुबह टाइम आयन संगवारी हो तो बहुत ज़्यादा ऐसे लगत रहिस कि भीड़ होही ऐसे करके। अब जाके देखथन, अरे बाप रे बाप, बहुत ज़्यादा भीड़ है संगवारी हो। यहाँ से लगत रहिस कि ज़्यादा भीड़ नहीं है ऐसे करके। हैं? भीड़ देखो संगवारी हो, भीड़। अभी तुम्हें दिखा, देख लो। संगीत धर तो दादू ला। ए संगीत, संगीत धर, धर दादू। ऐसा नहीं वीडियो में बनाबे, बनाबे तो धर। संगवारी देखो कितना बड़े शिवलिंग के रूप में बना है पत्थर ला। अब इतनी बड़ा आप मन हा भीड़ देख लो, भीड़ दिखा, ये देखो कितना बढ़िया। ये रुद्राक्ष के लिए हरे संगवारी हो। देखो रुद्राक्ष के सब दर्शन कर करके आए के बाद में ये तरफ रुद्राक्ष के लिए लाइन लगात हे। कैसे करता पहले रुद्राक्ष ले लेन का? संगवारी पहले दर्शन कर लेते हैं, सकी कहाथे। अब फिर तो संगवारी हो, पहुँच गए हमन एदे अंदर में। और देख लो, बहुत बड़े विष्णु भगवान की मूर्ति संगवारी हो, जेमे लिखा है श्री शिवाय नमस्तुभ्यम ऐसे करके। हाँ, आप मन ह मोर साथ बने रहना, आप मन ला पूरा दर्शन कराहूँ संगवारी हो मैं ह। ये दे, अब ए तरफ राम भगवान जो गंगा मैया पार करत हे नी, वो डोंगा वाला मूर्ति बने संगवारी हो। और ये तरफ मंदिर है और ये तरफ बहुत बड़े शिवलिंग है जो अभी निर्माणाधीन है संगवारी हो। अरे संगरा संगरा एक भाई, तुमन छिदिर छिदिर काबर करत हो समझ ता? चलाओ दीदी, जे डाहन भी चलना हे, एक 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 से चलो ना भाई। हाँ, एक एक कोती ले। तो हाँ। चला ना, पूजा करबे। चला। दे दे, एक चल। दे पापा का। कती हे पापा? ले आ। भौजी, भौजी, चला, भौजी। संगवारी हो। नारियल को दे। ये हरे कुबेश्वर महादेव, जेकर से हर इच्छा पूर्ण होथे संगवारी हो। तो आप मन आके एक बार सीहोर आके आप मन जो भी इच्छा रही, ओला मांग लेना संगवारी हो, आपकी इच्छा पूर्ण होही। चलो, दोनों और तो हो जाए। चलो। लेकिन पानी से डूम थोड़ा सा प्यार उसे जगह जाती है। इधर आओ ना। क्या करते हैं ना? अंदर के पानी पिलाना है का? एक ठो जग देना, यहाँ देना। चरू कहाँ? चरू है। तो संगवारी हो, पूजा पाठ करे के बाद में हमन ह कुबेश्वर महाराज के शरण में बैठे हन। एदे सबो फैमिली, ए तरफ बाबूजी हे, ए तरफ बड़े भैया मन ह, अउ एदे माँ भी पूजा पाठ करके आगे, तो बेलपत्री देवत हे। ए तरफ मेन शिवलिंग यही है संगवारी हो कुबेश्वर महाराज के, देखो आप मन ह। संगवारी हो, अब हमन ह सबसे बड़े शिवलिंग हे कुबेश्वर महादेव में, तो ओ तरफ अब हमन आ गे हन। संगीता कइसे दे देख लो। कैसे लगत हे जी, बता? बहुत अच्छा लगत हे। एकदम शांत वातावरण। मन ला एकदम शांत। हाँ, तो मन आना। यहाँ ना बहुत आदमी है लेकिन भगदड़ नहीं। हाँ। वो चीज अच्छा है, पूजा करे भी आराम से मिला। अब हमर घर दादू देख लो संगवारी हो, कैसे जावत हे। मस्त सब आराम से दर्शन वर्शन करत हे। अब हमन अंदर घुसत हन संगवारी हो। चलो तो अंदर चलते हैं और दर्शन करते हैं और आप मन ला भी करवाथन संगवारी हो। तो बने रहो हमर ब्लॉग में। ए तरफ देख लो, बहुत झन दर्शन करे के बाद में आराम करत हे दे सब। एती बर अमित मेरा बेटा और देख लो दे यहाँ पर। संगवारी हो, दर्शन करे के बाद में अब हमन ह रुद्राक्ष ले बर जावत हन। और देख लो कितना भीड़ भाड़ लगत हे। अब देखथन वहाँ जाए के बाद में का स्थिति। तो ए तरफ धर्मशाला संगवारी हो, लेकिन हमन ह धर्मशाला में रुके हन। अइहा कहाँ रखे से आधार कार्ड ला? बने रहो संगवारी हो हमर ब्लॉग में। संगवारी हो, खाली हो गया, अइसे लगत हे। सुबह टाइम हम जब दर्शन करे बर गेन डहन कुबेश्वर धाम तरफ, तो बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा भीड़ रहिसे संगवारी हो। अब अभी खाली हो चुके हे, तो देखथन मिलही कि नहीं मिलही त हमन ला रुद्राक्ष। कई प्रकार के जीव जंतु हे ना यहाँ, है नी? सब बाहर से आ रहे थे। बाहर से नहीं, इंचेच के मन के एक प्रकार के जूझन। रुद्राक्ष लेने के लिए यहाँ हो हल्ला मचा हुआ है। आराम से जी, चलो चलो चलो। श्री शिवाय। संगे पलटी मार के श्री शिवाय, श्री शिवाय। संगवारी हो, देखो कितना भीड़ है ना, बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो। जल्दी से। चलो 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 चलो। संगवारी हो, हमन ह रुद्राक्ष लेने के लिए आगे बढ़ गए हमन ह। सामान ले लेके भी आवत है। यही तरफ से वापस है भी गए। नहीं बोली संगवारी हो मन ह। नहीं समझिस अइसे लगथे मोर बोली भाखा ल। देख लो। झोंक झोंक के आवत भाई। हाँ। संगवारी हो, हमार साली आगू आगू जावत हे, रास्ता बनावत हे, नहीं छोटी? बहुत लंबा लंबा रास्ता है छोटी, लेकिन है ना संगवारी मन, रुद्राक्ष के ले जावत हन, देख लो, बहुत लंबा रास्ता है। हर हर महादेव, जम से बोलो, जम से, हर हर महादेव। बोल बेटा दादू। श्री शिवाय, श्री शिवाय, हर हर महादेव, कुबेश्वर धाम की। यहाँ से संगवारी हो, देख लो, लाइन में लगना पड़त हे भाई। अउ कुछ चीज ला पाए बर लाइन में तो लगल पड़ही ना, फ्री मिल जाथे ओकर कोई महत्व नहीं रहे। संगवारी हो, हाँ, हाँ भैया। ये लइका के भी? हाँ, एक ही इधर से लेना। ये लइका बर? मिल जाएगा उसमें। हाँ। ये लइका, हाँ, ठीक, हाँ, ठीक। हाँ। ये दे, हाँ, दो ठो, दो ठो दे। ये दे संगवारी हो, मिल गया हम रुद्राक्ष है। रखना है। ये दे संगवारी हो। कैसे लगे जी मिल के? बहुत अच्छा संगवारी हो, देख सकते हो, हमला तीन ठो रुद्राक्ष मिल गए भैया। चलो। चलो फिर। तो संगवारी हो, हमला तीन ठो रुद्राक्ष मिल चुके हैं। अब बहुत ही अच्छा, सुबह टाइम एकदम भीड़ रहिसे, अभी उतना ज़्यादा भीड़ नहीं है। हाँ, श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। मिल गए। ये दे, वोट ला क्या है संगवारी? और मतदान के पूरा प्रयोग कर दे हैं। अब रिजल्ट हा भविष्य में ही। नमस्तुभ्यं। आइए दिखाओ ना, आइए दिखाओ, मिले तेला। ये देख सकते हो संगवारी हो, रुद्राक्ष मिले हमन ला। हाँ। बहुत ज्यादा खुशी संगवारी, एखर लिए हमन हा बहुत दूर बहुत मेहनत करेन, बहुत। हाँ, बहुत जल्दी मिल गया। सुबह टाइम आए त कितना भीड़ है नहीं, अभी मस्त आराम से मिल गए। तो संगवारी हो, जे चीज बर आए रहेन, वो सफल हो गए। है नी दीदी जी? है नी? जे चीज बर आए रहेन, वो सफल होइस नी? हाँ। तो संगवारी हो, जे चीज बर आए रहेन हमन, वो सफल हो गए, तो बहुत खुशी होत हमन ला। और बहुत इजी तरीका से, मतलब शंकर भगवान बहुत प्रसन्न है, समझ जाओ। उतना ज्यादा मतलब मेहनत नहीं करो, ऐसा है नी? हाँ। हर हर महादेव। हर हर महादेव।